बुली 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 करूची मु बाळ बेतार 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 ए बाळ दबो बाळ और केते अरे ने 10 दे बाळ नहले भांगिबो तमरी चाळ ए बाळ दे बाळ अरे केते अछि तो पाखरे बाळ ये आउ कोन अछि ओ माइक ने रात्रि मारी मारी सब उपाड़ी दे देखुन तू जा ए मारी नु बाळ कुटु दिया बाळ नै तो उपाड़ी सुन नै से सवा जानिबो नथिले बाळ हबनी छय सुनु छ तम बाव नवा पे बाव पे जाई छी बा ना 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 माउसी मु बाळ नेबी पैसा देबी रा पुआक नै के आसे देबी देखु तो मो माइक नाटा किनिते पउछ बाळ मु टेंशन हे गली आज भाबिली मो बाळ उपुडियो ए पुआ केते नबु नै ए पुआ तुला किलो केते नै पैसा दे मते कोन एत्ती की नाही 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 मु एत्ती की नबिन तुला नबु एत्ती की आइ तुल के मते हैरान काई कर अरे पुआ को जाऊ नुखुरा बाळ को उकुणी बाळ उपाड़िबो संज सकाळ ए बाळ दब बाळ ए बाळ मल्ला ए कोन हैला माउसी उठी पारना ना कोन उठै देबी की बड़रा किया रही जळा कोन कहलु माउजी तुमको उठेबी ना कोन अरे झाड़ा पसा एइटी मारी पे निजे सोई उठी पारी कोन ना माउजी उठे देबी ओहो माउसी आ एते प्रवचन दियो ना म कोन पे डाकिलो मते टे कुओ इदे टोका बाळ रेट केते कि रे बाळ रेट 10 आउदे बाप मो बाळ नबो मते पाकला बाळ दरकार नै मु ताकु नै कोन सुनु पापड़ी एइदे टोका मोर बाळरू आरंभ बाळरू शेष मो बाळ देखि तू हबु बेहस कहला कोन पाखला बाळ अरे मोर पूरा मुंडरू गांडी पर्यंत बाळ हां एते बाळ ଆମ ବେଳେ ଗୋଟେ ଟୋକାଟା ମୋର ଖାଲି ବାଳ ନେଇକି ଦିତଲା ବାଡେଇ ଦେଲା ତୁ ମତେ କଣ କହୁଛୁ ପାକଲା ବାଳ से जुगर कथा ए जुगर कले कोन लाभ ना माउसी नेई होबनी ଆରେ ରଖ ତ ଖିଆ ଆଉ ଟିକେ ବାଳକୁ ଠିଆ ହେଇଛୁ ଯାଉନୁ बुली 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 करूची मु बाळ बेतार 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 कबिदबु काचिदबु नादी दबु मणिया आमे जो चार पकई दे चेनी तू लुण पकई जानी जाइतलु कोउठी कोन करथुलु पूरा लागिची कळी जिंका जिंकी रे जीव बाळ उपुडी गा लोक बसी देखिबे कळी ए बाळ दब बाळ आमे नादिला बाला टक्का आम बैठ बाळ गला उपुडी आ जा जेमिति बोल पक्का कोन कहलु जिब्बा बाळा उपुडी ना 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 मु को कहि देल ना ताले खाऊ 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 मार बुली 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 करूची मु बाळ बेतार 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 बाळ हेला मोरी काळ आउ गरीबने बाळ बेस बुली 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 करूची मु बाळ बेतार बुली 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 करूची मु